पटवारी मन के हड़ताल खत्म होए के बाद अब सचिव मन ह सरकार के खिलाफ मोर्चा खोल दे हे। अपन एक सूत्रीय मांग ल लेके प्रदेश स्तर म सचिव मन काम बंद हड़ताल कर दे हे। कोरबा जिला म भी छत्तीसगढ़ प्रदेश पंचायत सचिव संघ के आह्वान म सचिव मन हड़ताल करे हे। ए संदर्भ म सचिव मन के कहना हे कि 2 बछर अवधि वाला मन ल सरकारी कर्मचारी घोषित करे जावय। जिहां मांग पूरा नइ होही, त आंदोलन तेज करे जाही। मुख्य मांगें यही है कि 2 साल की परीक्षा अवधि पूर्ण होने के पश्चात हमें शासकीयकरण किया जावे, जिस तरह शिक्षाकर्मी भाइयों को किया गया है। क्योंकि शिक्षा, हमारे जो सचिव साथी हैं, 25 साल से ये मांगें लंबित हैं और शासन की सभी योजनाओं को, लगभग 29 विभाग के 200 प्रकार की योजनाएं हमारे द्वारा पंचायत में पूरी की जाती हैं। तो इसीलिए हम लोग 21 तारीख, 24 तारीख को विशाल रैली के माध्यम से शासन को ज्ञापन दिए थे और ज्ञापन में मांगें पूरी नहीं होने के बाद, शासन द्वारा कोई संज्ञान नहीं लेने के बाद 26 तारीख से चौथा दिन हम लोग लगातार अनिश्चितकालीन हड़ताल पर बैठे हुए हैं। ए बेरा हे छोटे कन ब्रेक के, त ब्रेक बर रुकत हन, फेर तुरते लौटबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव छत्तीसगढ़ की आवाज़ के साथ।